तो हमरे के बीच में इसी आदिवासी खिलाड़ी मूवी कर एक और एक्ट्रेस हमके बीच में उपस्थित हैं। थोड़ा इंटेलिजेंट, हैंडसम भी। एनी जी उपस्थित हैं, तो हमरे स्वागत करीला रोरे के और साथ ही साथ हमरे रोरे से जाने चाहिए जे ई मूवी के बनाई कर पीछे रोरे कर कितना ज़्यादा इकर में योगदान रहलक और साथ ही साथ कितना ज़्यादा एक्साइटेड है ई मूवी के लेके, काहे कि रिलीज डेट सामने आ चुकी है। सबसे पहले तो मैं रावरे के धन्यवाद देवा था जे रावरे आला और हमनी के जे भी आयोजन रहे, हमनी के प्रीमियर शो रहे कि बहुत अच्छा से होलक और रावरे मन भी सपोर्ट करते हुए हमनी के बीच में रहला, तो सेकर नाम से और सेकर लगी thank you. ई मूवी में सबकर बहुत से बहुत ज़रूरी माने सपोर्ट है। सबको जितना भी योगदान देहन ने, सब अपन टाइम जेटा कहे ना, बहुत बहुमूल्य टाइम उनके देहन और जितना भी मतलब रोल में सब कोई निजोर जे भी 100% होक बा 100 बा 2% होक बा 200% होक, जितना कुछ मने मन देख पारे ना देहन। और केओ भी ई मूवी में I think professional न होए, माने I think माने न होए प्रोफेशनल, लेकिन फिर भी मन कोशिश करा था ना एक छोटो से डंगोर होए और प्रोडक्शन भी इतना बड़का नहीं रहे, लेकिन इकर आर्टिस्ट मन के जुगे दी, क्रू मेंबर्स मन के जुगे दी और जितना भी आसे पासे के गांव निवाखी और हमन के सोसाइटी ना, मन सब हमनी के सपोर्ट करलन और उकर वजह से ही हमनी मने आज खड़ा हो ही और एक मतलब मूवी बनाए के आगे बढ़ी है। तो हमरे भी देख ली, प्रीमियर देख ली। बहुत ही ज़्यादा सुंदर मूवी बने है और एक अच्छा मैसेज भी जाते है इकर में। ये सिर्फ मूवी बनाए दिले से नहीं, लेकिन समाज का, लेकिन बहुत ही अच्छा मूवी है। हमरे भी देख चुकी और इकर काफ़ी ज़्यादा अच्छा होए, हमरे कर भी आशा है। तो आने वाला दिनों में ये मूवी के लेके समाज कर साथ ही साथ रोरे कर का एक्सपेक्टेशन है कि हाँ, आने वाला दिन में कितना ज़्यादा ये मूवी तो कार्यशील रही, आदमी मन कर बीच में ये मूवी तो कितना असर करी? आने वाला इकर जो स्क्रिप्ट हाँ। से कितना ज़्यादा असरदार रही? जे भी स्क्रिप्ट हमने के डायरेक्टर सर दे है, लीक है, वो है सब कुछ कह रहे, screen play, story, direction, music से लेके और जे भी स्टोरी वो डाइल है, वो तो मैंने हमने के सोसाइटी में ना, हमने के कम्युनिटी में का का घटना घटेला, कहाँ हमने के यूथ मन ना, यंगस्टर्स मन लगिन, विशेष करके यंगस्टर के फोकस करे कि उमन हमने के एक माने अच्छा काम ना देख के उमन बाहर जगह चल जाए ना और फिर वहाँ से ट्रैफिकिंग स्टार्ट होला, का नियर कैसन जगह में रहे ना, उटे के तो घूम नहीं पाए ना। उसन से बहुत कुछ मैंने पॉलिटिक्स होक बा यंगस्टर्स मन के दूसरा चीज मन में इन्वॉल्वमेंट होक, सब कुछ इटा देवाला है। और ई इटा से यदि मूवी से सिखबन होले आने वाला कल में शायद उमन भी एक बड़ा डांगर स्टार बने पारे ना, उमन भी निजोर जो भी कला है ने उखे अच्छी तरह से मैंने उभर के आने चाहे ना, तो ई इंडस्ट्री में आते हुए उमन मने नीचे के देखा पर बना रहो, एहे कहे खोजा था। धन्यवाद हमरे से जुड़े कर लगिन और हमरे भी आशा राखेला जे आदिवासी खिलाड़ी मूवी बहुत ही ज़्यादा सुपर हिट हो, सुपर डुपर हिट हो और पूरे इंडिया में बहुत ही ज़्यादा ये चलो की मूवी, हमरे भी आशा राखेला। Thank you. Thank you. आई बहुत खिलाड़ी देखे। लेकिन आदिवासी खिलाड़ी नहीं।